के प्रेम भाव थोड़ा चाय पियोड़ी है और धणी री लीला है और कैसी कलयुग में वो महिमा करे है, कई और लीला करे है, पलक में खलक बतावे रो नाव नगतिंग है। तो ये धणी री लीला है, बड़े भाव, बड़े प्रेम हूँ जय बोलिया। बोले सिद्ध नखत बना की जय, बोले भभूता सिद्ध दादे की, बोले साचे दरबार की। मात ब्रह्माणी ने बीनती रे, चरण निवाऊं शीश। हाथ जोड़ विनती करूं, मैया ज्ञान करो बख्शीश। परचो केवूं नखतेश रो, गावां स्वरूप रे माय। अजब लीला करी सिद्ध सोलंकी, अरे भगत ने दीनो उबार। तो देखो भक्तां, किसी प्रकार स्वरूप रे गांव में धर्माराम जी लालर जके माँ जगदम्बा रा भगत, माँ ब्रह्माणी रा भगत और जागणिया भळे। जागण दे माँ डोकरी रो डेरू माथे नेड़ो नेड़ो नाम और अच्छा मशहूर कलाकार जका ने माताजी रो राती जोगो डेरवा माथे लगावे और भक्तां रा मन मोवे। पण भक्तां किसी प्रकार रो देखो डेरू बजावे है और दूजे देवता ने भळे मोने चाहे ना मोने। और कई देखो 24 घंटा दारू रे नशे में धुत रहणो और रात रा जागण में पी लेणो और घरे ही पी लेणो। तो कई धर्माराम जी ने एक सिद्धां री लीला और सिद्धां रो परचो है, क्योंकि धर्माराम जी रे मोबी बेटो ताराचंद के बना री सेवा करे, अर बना रे दारू रे बिने नहीं, हमें करां काई। तो वे टेम में ताराचंद सिद्धां ने आगे विनती करे, बना मने ठा है के मादल जी ने बाबे वचन दिया के देख भाई दारू और मीट घर में नहीं बण दे तो थारे ढाणी में आऊं। हे बापजी, और मादल जी सोलंकी वचन करिया के बाबा, आज रे बाद में मीट मदिरा रे हाथ ही कदी लगायो कोनी, पहला ही हमें ही को लगावां नी। और थां भभूति दी दी, भभूति स्याई होई और गोमन सिंह जी रे भभूतो सिद्ध जलमियो। पण बापजी, मैं पराधीन, सुपने में सुख नहीं, पिता है म्हारा, और कई समझाऊं। तो सिद्धां री कैसी लीला हुई है और कई एक सिद्धां रो परचो है। हर के सिंवरूं सुर सती ने गुण बंदला। अरे भाईड़ा परचो सिद्धां रे। ओए परचो सिद्धां रो हे स्वरूप रे माय। हरे साथी मेहमान। ओए साथी। धर्माराम जी नशे में धुत रेवे और घर में मोभी बेटो ताराचंद सिद्धां ने याद करे और 24 घंटा नशे में धुत रहे, जणे घर रो जी होरखो रहे नी। घर रा ही परेशान हो जावे। और कोई देवता रो नखत बंदा रो नाम ले तो धर्माराम जी सीधे डांग काढे जेड़ा। ठाकर कानजी मोनिया कोनी तो मोनिया ही कोनी। क्यों करणो ने पूरी राखी। बोले, हूँ ए देव देवता को मानूं नी। माँ जगदम्बा री छाव लगाऊं तो माँ जगदम्बा मना थोड़ी करे थाने के नखत बना ने मोनो मती। पण मदवा पिए, दारू पी परा धुत हो जावे, जण देवता एक ही को दिसे ने बंदो एकलो ही दिसे। कोई नखत बना नहीं है, सब झूठा फंड है। और मोने नहीं, बेटो ताराचंद सिंवरे बना ने के धणी, करूं काई? अगर पिताजी ने थे दारू छोड़ा दो नी, तो घर सुधर जावे, नहीं जणे बापजी सेवा रे महीने भंजोगलो पड़े। क्यों के जठे दारू मीट वे, म्हारे घर में दारू वालो नशो और कोई गलत नशो नहीं है बापजी। जठे दारू पिए, बठे देवता री, सिद्ध पुरुषां री, ऊजळे देवां री जोत जगे कोनी। अर धणी थे ऊजळा देव हो, अर ई घर रो थे सुधारो करो तो बापजी करो, नहीं जणे मोने कोनी, म्हारे बस रो होतो कोनी। तो ताराचंद जी बई दुखी, भाई भतीजा अर घर में बहनोई नाराज, विचार करे करां काई, अर सिद्धां री काई लीला हुवे है, अर काई देखो सिद्धां रे आगे बेनती करे, बार बार काई धणी रे हेलो करे। अरे बापजी, अर्ज करूं रे थाने म्हारा बापजी ओ, अर्ज करूं थाने, ए दुर्बल जाण दया करो सिद्धां घणी रे पलक माने। ओ दुर्बल जाण दया करो रे सिद्धां घणी रे पलक माने। म्हारा बापजी अर्ज करूं थाने रे, अर्ज करूं थाने ओ। देखो भक्तां, धर्माराम जी नखतबना रो नाम लेता ही नखतबना ने गाळ काढता। अर नखतबना ही विचार करियो, रे भाई, थारे घर में म्हारो दियो होवे है, अर कोप कर सकूं कोनी, नहीं तो मिनट एक में अरड़ नी पादरो कर दूं, पण कर को सकूं नी, क्योंकि थारे घर में म्हारी नां री अगरबत्ती और जोत हुवे। पण भाई धर्माराम, मन में थारे भरम है, वो भरम नी मिटाऊं जणे म्हाने लोग देवता कुण कही रे भाई? क्योंकि चमत्कार ने संसार नमस्कार करे, जे चमत्कार ही नी करे, तो देवता ने हाथ कुण जोड़े? हमें धर्माराम जी रे बेटे ताराचंद विचार करियो और घरां ही विचार करियो के धणी, थे पछे कठी होई कोनी बापजी, 5 वर्ष होया थारे दिए में घी घालता ने, और म्हे रात दिन थाने याद करां, 5 वर्ष में थां आंख ही को खोली नी। अरे ए धर्माराम जी ने कोई बात कहे तो हीदी गाळ काढे के देखो रे, नखतबना कई देखूं एड़ा। क्योंकि जागणिया पछे दबे नी, मोनो भाई कल्याण आपरी है। और कोई नखतबना दखतबना कोनी। अरे पितृभूमि आवेला कोई, नुवा नुवा देवता वाळो फंड मती बपराओ ने कहे। माताजी ठीक है पर माताजी मना को करे नी। पण धर्माराम जी कहे, सभी फंड है, कोई आणी नी कोई जाणी है। बाबा बरड़ा जगत रा हाळा, जाता चढ़िया ना आता पाळा, कोई आणी नी कोई जाणी भाई। क्यों फिरता फिरो रे, काई देणी है। अर मैं कोई नखतबना ने मानूं, कोई बाबूदास ने मानूं, म्हाने केवो मतलब कोनी। अर ऊभा ही गाळ काढ दे। तो भाई ताराचंद जी घर रा के नखतदीन बापजी स्याही करिया। नखतदीन कहे, स्याही करूं भाई, हूं दोष कनी करूं ही कोनी। जे हूं दोष करूं तो झालियों झलूं कोनी। हिगला देवता पासो ले ले, क्योंकि म्हारे कने साधन है बोंडी परड़ा सरप गोयरा रो। और रात रा छाती चढ़ा दूं नाग काळिंदर नी, नाग रे खन्ने लपरका करे, होंकारो को दीजे नी, मुंडो को फाड़ीजे नी। पण म्हारे कने साधन घणो ही है भैया, पण थारे ई खेत रे मायने सिद्धां री नां री अगरबत्ती हुवे जणे भैया, हूं थारी बात री पत राखूं। तो किसी प्रकार ताराचंद मन में विचार करियो, हुक्म ले परा सिद्धां रे और धणी रे आगे जार अरदास करे और सिद्धां री धाम जावे। नोड़िया कल्याणसर और बठे बना रा भगत करणी सिंह जी म्हारे आगे जार बात करे, बापजी, सिद्धां री कोई ऐसी महिमा करो नी, म्हारी ढाणी में पगलिया मांडो थे। तो कई बठे देखो, ताराचंद और परिवार जावे है और सिद्धां रे आगे कई कीर्ति करे एक। ओ जागी, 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 ओ सिद्धां री धाम जागी बना। ए बीरा जागी, जागी, जागी रे बीरा जागी, जागी, जागी। ए करणीसर धाम जागी ओ। ए मते लागो रण करो सिद्ध रे नाम रो भाई। बीरा रे लागो रण करो सिद्ध रे नाम रो। ताराचंद जी और बहना भाई और माई हाथे पांचम पांचम सिद्धां री फेरी दे और विनती करे, हे सिद्धां, वर्ष 5 हो गया म्हाने लीकटे काटता, हे धणी, थे ही नी सुणो जणे कौण सुणी म्हारी? तो वे टेम में किसी प्रकार सिद्धां और सिद्धां रे धाम माथे जार भगत ने अरदास करी है ताराचंद जी और घरां के बापजी, एक मौको म्हाने सेवा रो दो, एकर म्हारे ये धणी रा पगलिया मंडाओ, ताकि कोई धणी म्हारे माथे उबेल कर दे और नखत बना म्हारे माथे मेहर कर दे, तो ये घर रे मांयने ए दारू छोड़ दे। तो धर्माराम जी, जे कोई मिंदर जाता नी जका ने के क्यों रोता फिरो, कईं आणी कोई जाणी, क्यों नखत बना, नखत बना, नखत बना करो। और क्यों कल्याणसर जाओ, कईं आणी कोई जाणी, फालतू फंडे सब। पण बी टेम ठा को लागतो नी, क्योंकि मां दारू बोलतो। पियो बस शेर है और गाळ काढ देता। अबे किसी प्रकार घर रा के धणी, म्हारे घर में आ चीज छूट जावे तो म्हारे घर में देव रमण लाग जावे। तो वे टेम में सिगळा अरदास करी, जणे नखत बना विचार करियो, हमें तो भाई धर्माराम जी ने थोड़ो चमत्कार बताणो पड़ी, नहीं जिते माने कोनी। और धर्माराम जी रे घर में टाबर टिंगर आ लुगाई सिगळा ई धणी ने अरदास करता और बांरी कल्पना सुण ली, क्योंकि जके साचे मनूं अरदास करे नी, जका रो हेलो धणी ने हुणनो पड़े। जके दृढ़ विश्वास करे धणी, अबे चाहे मारे तो तू है, तारे तो तू है, तो धणी ने आणो ही पड़े। 5 वर्षां धणी री लीला को छोड़ी नी, और सिद्धां रे आगे अरदास करी, और धणी री अगरबत्ती 5 वर्षां करी, तो धणी किसी प्रकार उबेल करे, और कईं एक चमत्कार धर्माराम जी ने देवे, कईं देखो सिद्ध मेहर करे। अरे मनड़े रा भरम ए मिटायो सिद्ध जन की। अरे धणी ढळती रातां रो सिद्ध आय गयो। मनड़े रा भरम मिटायो सिद्ध सोलंकी। ढळती रातां रो धणी आय गयो। ए ढोलिया घोड़े चढ़ मेहर करी सिद्ध। धर्माराम जी ने परीतो दिखाय दियो। ए घोड़े रे चढ़ सिद्ध आयो सोलंकी। घर री बीनती सुणी है और धर्माराम जी रो भरम मिटावण वास्ते एक सिद्ध चमत्कार करे। और धर्माराम जी जिके दारू पी परा अर गाळों काढता, मानता कोनी। घोड़े चढ़ परा सीधा बोकार पर्चो दियो के भगत, करड़ाण खासी है, मिनख बण जा ठीक रही। करड़ाण म्हारे पिताजी री को रेवण दी तो थांली कितनी चीज रही। पण भैया, आ करड़ाण छोड़ दे और भगवान रो भजन करण वास्ते मुख दियो भाई, किसो धंधो झालियो थे। अर करड़ाण बड़े करे है। अबे नखत बना कैसी लीला करे, माने नहीं जणे। नखत बना के माने जिके लिए नखत बना हूं भाई, नहीं माने जिके लिए नगद बना हूं। नगदा नगद पर्चो दे दूं हाथों हाथ, मिनट चूकण को दूं नी। कांई सीधा एक चमत्कार करियो है। और धर्माराम जी ने भगत है माता जी रा, पण माता जी ने बना के, माता जी थारो भगत है, हूं दुख दे सकूं कोनी, पण याने थोड़ो चमत्कार बताणो पड़ी। और होण कांई को दूं नी, इमें ही थे निष्फिकर रह्या भले। अबे धर्माराम जी री ऐसी गड़बड़ हुई, लेटरिन और पेशाब दोनों बंद हो गया। हमें धा पर पी ले, किताक दिन पी, पेट फुटबॉल हो जा आज ही। अर बुरी हालत वेला, एक दिन उतरिया कोनी, दो दिन उतरिया कोनी, इने बिने मरो रे कांई होयो। डॉक्टर कने, कंपाउंडर कने दवाई ले, डॉक्टर आगू आगे मोटा डॉक्टर बतावे के नोखे जाओ, बीकानेर जाओ। नोखे जावे, बीकानेर जावे, दिन पांच बदी तो गया, पण लेटरिन पेशाब उतरने नाम नी ले। हमें हिलको सहन नी वे, पण नखत बना रो नाम तो भले ही नी ले। वाह रे बंदा, देखो सिद्धां री महिमा है। सात दिन बदी तो गया, अर बेटो ताराचंद रुणीचे जाया करे, बावदे में लोग ज्यां काली नाडी पैदल गियोड़ा। अर बीकानेर डॉक्टर ने चेक कराई, बीकानेर डॉक्टर कहे, भैया, अबे जयपुर ले जाओ या अहमदाबाद ले जाओ, अठे कोई उपाय कोनी। अर बंचे या ना बंचे, माई गारंटी कोनी। अर मौत नेड़ी है, जीणो बहुत आगो है। देख लो, हमें धर्माराम जी विचार के गया, मरा दिया कालीदा रो, एड़ो कांई फंड वापर गयो। डॉक्टर हाथ झटक दिया। अर देवता नखत बना आवे जी कांई कहे के मिनख घमंड करे नी के वो म्हारो है, वो म्हारो है, वो म्हारो है। कोई किसी का नहीं है, आप रा दुख आपने भोगना पड़े भाई। और हमें डॉक्टर कह दियो, जितना दिन सेवा हुवे तो ठीक है, नहीं जयपुर ले जाओ, और वो बंचे कोनी, कठी ले जाओ भले। मन फाट गयो, विचार के रुला दिया कालीदा रो, हमें करां कांई, कांई उपाय करां। तो ताराचंद जी काली नाडी पैदल गियोड़ा दादे रे फेरी लगावणे, अर घरां री रात दिन लगन ही धणी हूं लागोड़ी। अर काली नाडी पैदल जावे, चरनियाले पैदल जावे, गिराछर धुणे री धाम जावे, अर सिद्धां री कीर्ति गावे, नाको लीकटे करे, और सिद्धां म्हारी घर रो सुधारो करिया थे। तो वे टेम में किसी प्रकार डॉक्टर उत्तर दियो है और कांई घर में आता ही भाई महेश बोलिया कांई ताराचंद ने, और कांई बात बतावे के औकत बुद्धि बाने कछु नहीं लागेला। अरे बीमारी रे बाने बीरा रे, औकत बुद्धि रे बाने कछु नहीं लागेला। अरे बीमारी रे बाने बाप रे, ये बीमारी रे बाने। ए आधी रात रे पोर रे तड़के, भाईड़ा बीत गई बाने। आधोड़ी रे पवारी रो तड़को, बीत जावे ना बाने। बीरा रो, अरे बीरा रे, अरज करूं थाने रे बाप रे, अरज करूं थाने। अरे दुर्बल जाण दया करो सिद्ध घड़ी रे पलक माने। हे दुर्बल जाण सिद्ध अरज करूं सुण लीजो थाने। आज की रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, रिकॉर्डिंग करता भाई ताराचंद जी सोनी। आज की भजन संध्या एक श्याम नखत बना के नाम सुरपुरा धाम। नखत बना री धाम पर और स्वरूपराज सभी ग्रामवासी जागरण रो बड़ो आनंद ले रिया है। आज स्वरूपरा गांव रो परचो आपणे यूट्यूब चैनल पर गुरु कृपा ताराचंद सोनी और स्वरूपरा धाम मैया ढाणी रोड, बना री जूनी धाम और भक्त ताराचंद जी और ढोलक बजावे भाई करण बीकानेरी और पैड बजा रियो भाई ताराचंद सैन, ऑर्गन बजा रियो भाई दिनेश राशीसर और मजीरा पर मीठी मीठी झंकार बजावे सरवण सैन और गायक भिखाराम जाजड़ा, गुरुदेव सीताराम जी पंसारिया। ताराचंद जी के में घरे आयो, आते नी समाचार दिया है कि औखद बुद्धि बोने कछु नी लागे, बीमारी रे बोने। ए भाई, ऐसी पिताजी रे गड़बड़ होगी, ऐसी पिताजी रे बीमारी लागी और डॉक्टर हाथ ऊंचा कर दिया कि जयपुर ले जाओ चाहे अहमदाबाद ले जाओ, बचे या ना बचे, म्हारी कोई गारंटी नहीं है। औखद बुद्धि बोने कछु नी लागी और बीमारी रे बोने आधी रात पोर रो तड़को और बीत रही है बोने। रात रा बुरी हालत हुवे, थे कोई न कोई उपाय करो। तो काई उपाय करो? तो घरे आवे, छोटे भाई री कल्पना सुणी और भाई प्रभु केवे, भाई पिताजी ने हमें जीणो आगो है और मरणो नेड़ो है, काई उपाय करां? तो वे टेम में केवे, करणो काई है? सिद्ध नखत बना कलजुग में मरड़ी लाशां बैठी करे और अपारी धणी सुणी रे भाई, तू होच मती कर। आपां धणी री कीर्ति करिए और धणी री सेवा करिए तो अपारी हेली को जावे नी, क्योंकि छतरी है और सेवा हेली को जावण नी, डरो मती ना। अपारे पिताजी रे कई नी बिगड़े। तो इने धर्माराम जी रात रे में सूता सूता आपरे छोरे ने हेलो कर के भाई, आज तो मौत आ गई जिके में कोई फर्क नहीं है, और मरणो नेड़ो है, जीणो बहुत आगो है। तो वे टेम में कई सिद्ध एक चमत्कार करे, नखत कंवर ने सेंदे समझावे, नखत बना जार केवे, बेटी रा बापा, घरे बाड़े में खेत में मिंदर बणियोड़ो, कदी थे नमस्कार को करो नी। तो कई देखो नखत बना भगत ने चेतावे और कई एक चमत्कार बतावे है धर्माराम जी ने। अरे के पकड़ी भुजा रे सिद्ध, अरे लायो रे धाम पर ओ, सुण की सिद्ध, अब की मैं जान बचा। ने कह दे बना कि 4 बजे री टेम हुई और धर्माराम जी आपरे बेटे महेश ने कहे, बेटा, हमें तो मरणो नेड़ो है, आज ओ प्राण निकली जके में कोई फर्क नहीं है और मरणो पड़ी। तो जिके टेम में धर्माराम जी री धर्मपत्नी और हिगला ही बेटा उठ गया, बायां उठ गई, विचार करियो आज एड़ी ओल पिछोल बातां क्यां करे है? और एकदम धीमा धीमा निर्मल हो गया हपाई। और एड़ी ओल पिछोल बातां क्यां करे? अरे यार, मने गड़बड़ ज्यादा लागे आज। और मरने री बातां करे। तो वे टेम में 7 दिन बतीत हो जावे, आदमी रो जीणो हराम हो जाया करे। 1 घंटो को टिकी जनी 7 दिन काटणा बड़ा दोरा हुवे। 1 घंटे में आदमी फुटबॉल बण जावे, 7 दिन बड़ा दोरा है। पण ओ तो नखत बना ने एक चमत्कार ही बताणो हो, बिगड़न कहीं को देता नी बे। पण करड़ावण मेटणी होती। जिके टेम धर्माराम जी ने धर्माराम जी रे बेटे कह्यो, बेटे रे पापा, 7 दिन हो गया थाने दुख रा भोगता ने, अर थे बना रे मिंदर को गया नी। के केड़ा बना है भळे? बना नखत बना और भळे केड़ा है? के म्हारे कोई नखत बना ऊं कहीं कराणो कोनी। तो जिके टेम में कहीं देखो, एक धणी री अकल हुवे है। और धर्माराम जी जका ने कहीं देखो नखत बना चमत्कार बतावे रे बेटी रा बाप, हमें तो करड़ावण छोड़ दिया जी, लियो बैठो है। और ऐसो चमत्कार हुवे कि ढाणी कनूं जिसी प्रकार आदमी ने बावड़ियो झाल तकतकावे नी, ज्यां बावड़ियो झालियो ही तो ही बठूं लार धाम रे आगे नोखिया दटन दणी। मुंडे में खून छूट जावे। और नखत बना के हमें तो जिके टेम में धर्माराम जी कांई केवे है, कलयुग में सीता थारी रे, अरे कलयुग में सीता थारी, अरे लीला रे निराली जी, अरे हमें शरण रे थारी मैं आयो जी। ए बना, अरे रे शरण आयो जी। खमा करी खमा म्हारे कान जी रे कंवर ने। बाबो निरंजन जोगी आवे जी। दादो बाबू तो सिद्ध आवे जी। वारी वारी रे म्हारे देव तपधारी ने। बोले सिद्ध श्री नखत बना की। इतो सुणता ही धर्माराम जी ने हाथ पकड़ धाम रे कने लार छोड़े और धाम रे कने देखता ही धर्माराम जी नखत बना रो रूप देखे दृष्टांत और कहे, रे भाई, इतनी करड़ावण मती कर रे बीरा, थारे घर में कुटुंब परिवार, थारी अबला, छोरियां, टाबर हिगला अरदास करे, और बांरी बीनती सुणो भाई, करड़ावण ने छोड़ दे भगत, और हाथ में भभूति वालो काम करी जको पर उपकार होई, दुनिया रो भलो होई। तो वे टेम नखत रो दर्शन बना रो ज्यां प्रकाश पड़ियो देवली रो, सिद्धां रो प्रकाश पड़े है, जिके टेम धर्माराम जी रे किसी प्रकार देखो आंख्यां में आंसू छूटे है और मन री बात धणी रे आगे अरदास करे और कहीं देखो झर झर नीर बेवे भगत रे शरण सिद्धां री आया। ही सिद्धां रो प्रकाश पड़े, आंख्यां में आंसू छूट जावे और एकदम नादान हो परो हाथ जोड़ परा एकदम सिद्धां रे शरण में जावे। ए धणी, ए नखत, हिगळा ई के नखत ना परचा दे, परचा दे, मने दो जणे जाणूं। के ओ तने परचो ही तो दियो, भळे कांई दे। ए बापजी, म्हारी गड़बड़ होयड़ी है, अरे आ गड़बड़ मिटे तो थाने जाणूं के थे देवता हो, नी जण दुनिया पड़ी फंड करे, हूँ थांलो फंड ही गिणूं। के हाँ, फंड ही तो दुख दिया है, क्योंकि नरक नरक जीव वाले ने आ दुख दे दे भाई। ए नखत, आज प्राण बचावे तो मर्जी थारी है, और प्राण बचावे तो मान लो के धणी थारी लीला सांची है। अबे एकदम सिद्धां री शरण में जावे, कुटुंब परिवार, भाई भतीजा और बेटा और घर में धणी ने सगळा ई याद करे, धणी निठ कर थारे शरण में आया, हमें हामो जोवो तो मर्जी थारी है। तो नखत बना ने तो चमत्कार ही बताणो भाई, और कोई दुख थोड़ी देणो। दुख तो भाई कर्मां भोगणा पड़ जावे, देवता के नी दुख को दे नी। तो उण टेम में सिद्ध किसी प्रकार री कृपा करे और कह्यो, देख भाई, ई कलजुग रे मईने सिद्ध पुरुषां रो अगर चमत्कार नी होवे नी, तो भाई नमस्कार कोई नी करे रे। हाथ नी जोड़ी तो बीरा गाळ तो मती काढना। थारा आगे कोई हूँ लटावर थोड़ी करूं के तू म्हारी अगरबत्ती कर, मने थारी जरूरत कोनी। पण मुंडे में संभाळ बोलणो चाहिए, गाळ नी काढणी भैया। देवता ने नी मानो तो मर्जी थारी है, पण टोक नी करणी। धर्माराम जी के, म्हारो दुख मिट जी नी जण थाने मान जाऊं बापजी, मान जाऊं। अर जीऊं जिते दारू रे हाथ ही को लगाऊं नी। अर म्हारो कायो रो कल्याण करो बापजी थे, अर म्हारो दुख मिटाओ थे। हास निकले, हास ही दोरो आवे, पेट म्हारो एड़ो एकदम करड़ो लकड़, अर हास दोरो आवे, अर प्राण निकले जिके में कोई फर्क नहीं है। नखत बना के डर मती ना, प्राण निकलण को दूं नी, अर घींच कमाड़ियो हूँ मिटण को दूं नी, क्योंकि कल्याण करी नी जिको ने चिण पिण जावणी को दूं नी। अर हमें थे शरण में आ गया धर्माराम जी, तो डरो मती ना, 1 मिनट लागी, पलक में ने खलक बता दूं हूँ। ऊंट चढ़ियोड़े ने पलट खड़ा दूं, थे तो भळे जमी माथे फिरो अजे। अर चमत्कार नी करे जणे कुण माने रे भाई? तो जिक टेम कांई सिद्ध पुरुष मेहर करे और घर रा सगळा ही अरदास करी है और किसी प्रकार परिवार री विनती सुणी है और नखत बना रे मिंदर आगे लावे, नखत बना उबेल करी है। भगत ने भभूति दीनी है, तांती बांधता ही किसी प्रकार देखो धणी उबेल करे, कांई केवे देखो। हर के अजब री महिमा म्हारे नखत सोलंकी री। अजब री महिमा म्हारे नखत सोलंकी री। परचो दीनो रे पल माय। महिमा गाऊं सिद्धां थारी ओ बापजी। महिमा गाऊं नखत थारी रे। ए माँ ब्रह्माणी री कृपा थारे, ए सेवक माँ ब्रह्माणी री कृपा थारे। अरे संग आवे नखत देव, अरे महिमा थारी ढाणी में रे बीरा म्हारा, ए मेळो लागे जोर रे। महिमा केवूं रे नखत देव री, महिमा केवूं सिद्धराव री, परचा रो पायो नहीं पार रे। ए महिमा गाऊं सिद्धां थारी, अरे साची महिमा सिद्धां थारी। सोलंकी महाराज की। तो नखत बना महिमा करी संमत 2016 में, अर भादवे रो महीनो अर चांदनी सातम रे दिन धर्माराम जी ने परचो दियो अर शरीर रो संकट मिटायो। अर धर्माराम जी के धन्यवाद है नखत बना, धन्यवाद है थारी लीला ने। ए बापजी, मैं ओळखिया कोनी थाने। हमें बापजी 300 ही तलाक है, जिंदगी में कदी दारू रे हाथ नी लगाऊं। नखत बना के धन्यवाद है भाई, थे जेड़े मिनख हुदर गया अर आज सिद्धां रे शरण में आ गया, भळे चाहिजे कांई भाई। पण भैया, सेवा करण वाळो होवे नी, भगत भाव राखण वाळो होवे, जिके ने मैं ऊंधो जावण को दां, सेवा में जोड़ां भाई। तो भादवे री सातम रो नखत बना री कृपा हूं धर्माराम जी ने परचो होयो और धर्माराम जी ने किसी प्रकार रो नखत रो नाम रो कोड लागो। और भादवे री आठम ने एकदम तैयार होया के हूं तो नाडी जाऊं धणी रे दर्शन करने। ले भाई, लीला लागी, वा रे नखत। अर नखत रे नाम चिड़ता के नाडी जाऊं, चारणियाळ जाऊं अर धणी रा दर्शन करूं भाई। तो कांई देखो, भगत रे मन में कोड लागो है, कांई केवे। हरे कोड लागो रे मने रंग लागो। अरे बीरा जाणो जाणो रे चारणियाळ गाम। अरे भाईड़ा जाणो रे मारा तो ऐसे रंग लागो है। और साल भर में बना री ऐसी कृपा हुई, सरूपरे में धर्माराम जी आपरे खेत में बना रो मंदिर बणायो है। और बी मंदिर रे माथे आज अनेकों परचा होया है, नाना प्रकार रा रोगी जकां रा रोग तैयार होया है। और धर्माराम जी और परिवार सगळो मिल, मोबी बेटो भाई ताराचंद, धणी रे नाम रो धूपियो केवे, और धणी रे नाम री भभूति बांटे, तांती दे, और संकट हरण करे धूणे रो धणी नखत बना, और धर्माराम जी सिद्धां री सेवा में हाजरी भरे, और गांव रे महीने, खेत रे महीने, आज सिद्धां रो धाम, अरे बड़ो भारी मेळो लागे, और माता ब्रह्माणी रो धाम, माता रा दर्शन करने खातर सिद्धां री धाम सरूपरे धर्माराम जी रे खेत में, और सिद्धां री अनेक प्रकार रा परचा ई धाम माथे होया है। और नाना प्रकार रा रोगी जके रोता आवे और भभूति लेता ही हंसता जावे। अर ई धणी री लीला ऐसी, ई ढाणी में धणी रे नाम रा मेळा भर जाए, कांई एक कवि कल्पना करी है। सिद्धराज सोलंकी महाराज की। इसी प्रकार रो परचो धर्माराम जी ने दियो। बोलिए भगत और भगवान की, साचे दरबार की, धूणे रे श्याम की।